रामचरितमानस ना आनंद रामायण, वाल्मीकि रामायण, अध्यात्म रामायण, तीनों के समन्वय वाय में। अरे रामायण के कहानी अब ही सीख तनु बानी, बाकी पढ़ले बानी तो मने गावतानी अब ही सीख तनु बानी, पढ़ले बानी तो मने गावतानी अब ही सीख तनु बानी। असमय के घोड़ा जब गोइल में धराई, असमय के घोड़ा जब गोइल में धराई, राम जी का सुमेघ जब के घोड़ा लौ कुछ फेड़ा में बांधे रहे पकड़ के, कैसे ललाट पर लिखा रहे कि जो भी इस घोड़े को पकड़ेगा ये श्री रामचंद्र जी का घोड़ा है, उसे लड़ना होगा नहीं तो मरना होगा। जब बांध दले बालो शत्रुघ्न जी देखले कल गिर लइका तने के जानतर से केकर घोड़ा हो, बोले शत्रुघ्न जी बात खिसी आई, बोले शत्रुघ्न जी बात खिसी आई, रामदल का सोझा नहीं, रामदल का सोझा नहीं, चली मन मानी अब ही सीख तनु बानी, बाकी पढ़ले बानी तो मने ओ जन माता जी मरल बानी वहां के अजीत भैया हमारा वो माई के लाल बानी, पुत्र बानी, हजारों हजार रुपए देहनी, वो माई के आत्मा के शांति मिले, यह शुभकामना करब जा। अब ही सीख तनु बानी, बाकी पढ़ले बानी तो मने गावतानी अब ही सीख तनु बानी, पढ़ले बानी तो मने गावतानी अब ही सीख तनु बानी। शत्रुघ्न जी कहले लड़का एकरा मस्तक पर पढ़ला हसो, एकरा के पकड़ला पर लड़े के परी आ ना तो मरे के परी, लड़ाई करबा सो लो कुछ कहलो तो हमने के मिठाई खाए खातिर धइले बनी जा, कहले कि हमहू है शत्रु के हनन करेला, ओकर नाम शत्रुघ्न हो, राम जी के सबसे अनुज भ्राता हैं हम, कहलो कि बड़ाई मत करो, लड़ाई करो जा, रण क्षेत्र में आके जुबान नहीं बांध चलाइए। अब शत्रुघ्न जी लगले हन हन बांध चलावे के प्रयास करे, बाकी कहत कि झूठा हो के करत बाणो आपन बनैया ए मुदैया सुनहो, ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया, ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया, ए मुदैया सुनहो। बात हमार मानत नहीं खो, धनुष मानत मानत नहीं, युद्धया के ठानत नहीं खो, हमनी के जानत नहीं खो, वीर हो के करत नहीं खो। 100 रुपया पुरस्कार देने भैया बाबू मुन्ना सिंह जी, बहुत बहुत हार्दिक शुभकामना करता हूं। वीर हो के करत नहीं खो, हमनी पर चढ़ैया ए मुदैया सुनहो, ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया, ए मुदैया सुनहो झूठा हो के बोला तारो, बोले अपन खोला तारो, बैर भाव मोला तारो, बोलला पर मोला तारो, गाना गा गाना गा के कहे अभी यंतवा गवैया ए मुदैया सुनहो, ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया, ए मुदैया सुनहो। शशि बाबू हमने के रतेश भैया के सुपुत्र बानी, बहुत बहुत रुपया पुरस्कार भोला दानी बनौले रही, पद प्रतिष्ठा में 4 चांद लगो रहे।
अब लागल बाण चले बाण के काट बाण से दियात रहे तले कुश मरले एगो बाण शत्रुघ्न के हृदय में लागल आ उ रथवे पर लुढ़क गइले अब तो भइल हला करी दे तो मैंने विकेट लइका ढा देले सब भागो भागो त्रा हिमाम को के भाग चललो फिर दूत जाके भगवान से कहले भगवान आवे के तैयारी होता है त लक्ष्मण जी गोड़ धरले के भैया मेघनाद इंद्रजीत के मारे वाला तहार भाई जीवित बा वही आ तू जो बोलले खाती हमरा का आदेश तो कहले कि जा लक्ष्मण जी गइले इनहु से लड़ाई भइल आ इनहु के जाने की बाणी मार के रथ पर लुढ़का दिहलो फिर दूत को जाके कहल भगवान कहने की का बात बा आ तो उनको के लुढ़का देले सलैका भरत जी कहले कि हम बानी भैया कहले कि ना दाल में कुछ काला बा अकेले मत जा हनुमान महावीर हवो इनका संगे लग जा आ सुग्रीव इनका रक्षा खाती तू इनका रथ पर विराजमान हो जा अब जाता लो अब भरत जी जब देखले लेकिन कहले कि रे बबुआ तने कोनो जादू जंतर से कैसे हमरा दुगो भाई के गिरा देला स लड़ाई पर आइल बड़ा जना काम खाती दोनों दल का अरे भइल बाटे अरे रोनो में भिरनावा जनमा बाचीना सोनो सोनो अरे चलिया बनवा जनवा सनन सनन चलिया बनवा जनवा लागल हन बांध चले ब्रह्मास्त्र चला दे कुश हनुमान जी के बांधल में हनुमान जी देखले ब्रह्मास्त्र में बांधल सलैका आंख बंद कइले कहले कि हे प्रभु राम ये ब्रह्मास्त्र के हम तूर सकता नहीं बाकी मर्यादा ब्रह्मा जी के बा यदि और भक्ति कइले होई तो लइकन के माई बाप हमारे सामने आ जास कि लइका केकर लइका हमेशा तो हम जान जान कि का करे के बा आंख बंद करके ध्यान करत कहीं कि राम सीता के हृदय में ध्यान आइल कहले कि ओई तो मलिकारे के बबुआ हलो तले पकड़ के फेड़ा में बांध देले मारेगा अरे भरत का कोइलो पूरा छित बदनावा जनमा बाटीना अरे बीबा गंगा को हल्ला गनवा जनमा बाटीना जब दुमुहा बाण मारो लो आई कहीं बाण में सुग्रीव के हृदय में भरत जी के हृदय में लागल आई हो लो पलर गई रथे पो अब दूत को जाए कहल कि हे प्रभु अब इज्जत बाची ना हनुमान के बांध देले बड़े सलैका आ सुग्रीव भरत के भी मूर्छित कर देले बालू और स्वयं चली कहले कि चलो सारथी रथ बढ़ावो हम देखी के हवे जब लगे जाता रहे आ रूप देखले तो कहले कि बबुआ तहनी पर हथियार चलावे के तो मन करत नहीं कि मनवा मोहताते अरे रूपवा तोहार संग में आवाज को कि मनवा मोहताते अरे रूपवा तोहार ए बबुआ हो ना हार लागेला बबुआ सेना वाला नहीं खोल ले दोनों भाई खाली बड़ा क्या हुआ कहूँगा दोनों भाई लो कुछ कौन लो और इस सेना वाला नहीं खे तालो के तो कपार के लीलार के रेखा कहता कि बहुत विजेता बड़ लो तू लो हमारा तीन तीन भाई के हनुमान के जो परास्त कर दी हो दूध मुहा बड़ो बालक तहर के हम परती पालो ए नहीं रथ नहीं चालक नहीं घोड़ा नहीं पालो बोला लो कौन जात का लड़का हो केहू राजा का लड़का हो ब्राह्मण के क्षत्रिय के बोला लो बोला कौन हटे कुल परिवार बोला कौन हटे कुल परिवार हे बबुआ हो ना हार लगेला
भगवान को हनी